रघुनाथ। सांवल देसी कापड़ा गिरधर चाले सा। सात हमारे सिर धणी परमेश्वर परिवार। साधु मायर बाप है सूर्या म्हारे लाल। इष्ट भरोसो अतिथि ही दृढ़ निकाम निकलंक। सुख सारण प्रभु आसरे नरसी सदा निशंक। इण प्रकार हूँ महाराज नरसी भगवान ने सुमरिया है और करुणा करी है कि हे प्रभु दीनबंधु दीनानाथ, आज म्हारे कन्ने कुछ ही नहीं है, म्हारो परिवार है, म्हारो भाईपो है, जो भी है म्हारा साधु और संत है, और मैं आपरे भरोसे ही मैं नगर अंजार जा रियो हूं। अब आपने ही जो है भात भरणो है, मैं आपरे भरोसे ही निकल रियो हूं। अब इण प्रकार हूँ महाराज नरसी जी आपरी जावण री तैयारी करण लाग गया, जावण री तैयारी करें। मेहता जी तो मांडिया ने घेर घेर ल्यावे, एक तो बुलावे मोड़ा दोय चार आवे। चूल्हा पाछे ठंडी रोटी रहण न पावे, उठे तो सवारे नित मांगणिया घर लावे। अब नरसी जी री जकी पत्नी है नी सा, बा आपरी सखियां ने कहवे, सहेलियां ने कहवे। अब आपस में सहेलियां बात ही करया करे ना सा, घर री बात करे, सहेलियां ने बताया करे, आज म्हारे घर में इयां होयो। अरे भलो काम तो कोनी बताया करे सा, आदमी जद भलो काम कर आवे ना कोई, तो बीने कोई कोनी बताया करे, लेकिन बुरो काम कोई आदमी रा हाथ में हो जाई ना, जद बीने पहली बताई कि आज म्हारलो मोट्यार इयां को काम करन आयो है। ना आपरी सहेलियां ने कहवे कि थोड़ा नरसी जी ने आप ही समझाओ ने, आरे कन्ने कुछ नहीं है। अरे ए आप बठे मायरो भरण जा रिया है, अरे अन और लेन जा रिया है, म्हारे तो आपरे ही मैं रोटी बनाऊं जकी चूल्हा रे पाछे री कोनी छोड़े, मैं तो भूखी रह जाऊं। अब नरसी जी कहवे, जाए तो मोड्या री जाई, गर्दन लागे मोटी, माने तो धोवे छे मोटा लामा री टोडी। नावे तो धोवे ने मोड्या काढे छे टीका, जाया पीटा मोडिया का दर्शन लागे नीका। खाबा ने तो खीर खीचड़ी बैठबा ने डाला, जाया पीछा मोडिया रा दूना दूना टोटा। अब नरसी जी री धर्मपत्नी कहवे सहेलियां ने के देखो, ए सारे दिन तो अठे ही पड़्या रहवे। मैं रोटी बनाऊं जकी म्हारे तो चूल्हा पाछे री कोनी छोड़े, लांबा लांबा टीका काढे न आराम ऊं होवे, मस्ती करे न, ए तो आयान रो काम हो रियो है। नरसी जी ने आप समझाओ कोनी, थोड़ा समझाई देवो। तो नरसी जी कहवे, देख म्हारे तो है ने जिके ऐ ही रही, तने हालणो है तो तू हाल, अर तने नहीं हालणो है तो कोई बात नहीं। अब नरसी जी गाड़ी तैयार करी और गाड़ी रे मायने सामान धरिया। नरसी जी तो मायरा री सूझ करे, मोटा मोटा टूंबा लेकर गाड़ी में धरे। छोटी मोटी तूमड़िया री गिणती नहीं, बड़ा बड़ा तूंबा लिया ब्याया के ताई। सारा के बीच तो धरिया मदन गोपाल, एवड़ छेवड़ मेली नरसी मिरदंग तान। 1.25 मण गोपी चंदन खड़ियो भर्यो, यां माही तो ठाकुर जी को सिंहासन धर्यो। 1 तोली नीचे नरसी कपड़ा हंदी पोट, 5-7 तो टोपी लीनी बाकी री लंगोट। ब्यायण जी के ताई माला लीनी छे विशेष, 1.25 सेर रो मणियों देखो मणियों एका एक। अब महाराज नरसी जी सामान धरण लाग्या ना, 20, 30, 50 तो मोटा जका तुम्बा ही नी, 20 किलो रा, 30 किलो रा, 50 किलो रा, बे धर लिया, छोटक्यां री तो गिणती ही कोनी महाराज। छोटक्या तो इता धर लिया जो पूछो ही मती। और गोपी चंदन 1.25 मण लेन, बठे टीका टेमका में कम पड़े ना महाराज। 1.25 मण गोपी चंदन लेन बीच गाड़ी रे मायने बीच में धरे और बीच में आपरा भगवान ने मदन ने गोपाल ने बैठाल। बोलो भक्त वत्सल भगवान की जय हो। ब्याण जी ताणी एक विशेष माला लीवी है, जीरो एक एक मणियो 1.25-1.25 मण रो। ब्याण जी ने घणी फेरी ने तो सा। अब ओ ठा नी के ब्याण जी तने कई कई बठा आगे जार। लेकिन देखिया नरसी जी का आपणा ब्याण जी तो घणा भगवान रा भजन करे, वे तो तगड़ा भजन करे, तो और माला छोटी रही, आ माला लेवो आपने। जब आ 1.25 मण री है, जको एक मणियो 1.25 मण रो हो नी, बा माला धरी है। मैं तो करूं मेहता जी ने इतरो ही फेल, कुण तो करेला थारा आंधळा री टेल। अरे बोली रे जा, चुपकी रे जा, घर की तू नार, टेल तो करेला म्हारा सिरजनहार। आगे चाले गाडू लीने सूरा लारो लार, छिन में पहुंचासी ठाकुर नगर अंजार। इतरी काई कळप होते तो बड़का बोलीजो, मोडिया बिना तो म्हारी मुक्ति न हो। अब नरसी जी री धर्मपत्नी कहवे कि आप इतरा ने अन्न लेन तो जा रिया हो, लेकिन आंरी बठे टेल बंदगी, आंने पाणी रो कुण पूछी, आंने जिमावण रो कुण पूछी, कुण कुण पूछी, आंकी खातरी कुण करी बठे? ना नरसी जी कहवे, देख तू चुप रह जा, तने कोई ठिकाणो नहीं है, तू मत बोल। म्हारे तो लार ए ही जाई, अर आंरो ही म्हारा काज सरी। मोड्या रे बिना रे, आ साधुड़ा रे बिना म्हारो काम नहीं होवे। ओ साधुड़ा री टेल करीजो घर की तो नार राम जी, साधुड़ा री टेल करीजो घर की तो नार। साथे थे तो चालो जोवो जीमण जीमो चार। भगत बसल प्रभु सारा सबे काज राम जी, भगत बसल प्रभु सारा सबे काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज। जय जय नारायण हरि सीताराम जी हरि। अब धर्मपत्नी ने कहवे, देख आंरी टेल री तने चिंता कोनी, अगर तू हाथे हाथे हाले नी तो थारे ये काम हो जाई, 4 दिन आपां रुकां बठे, तू ही 4 दिन आराम हो जाई। और बाकी म्हारे साधुआं री, आंरी सूरदास जी, मानदास जी री, आंने तने चिंता कोई नी। अब जियां नी महाराज, नरसी जी गांव रे बीचों के मां की निकल रिया, जद गांव रा बोल रिया है, गांव रा देख रे नरसी री मति भ्रष्ट हुई है, इरे कन्ने की नहीं है, और फेर भी वो मायरो लेन जावे, मायरा में भरी कांई बठे। अर नरसी जी री हंसी कर रिया है। देखो मर्दो नरसी में तो माहिरो ले जावे, भाईबंद नरसी रा बोल्या एक अचंभो आवे। देण लेण ने कुछ न सूझे, गोभी गेता खावे, गाडूली को पेड़ो पड़गो जुआड़े पड़ जावे। अर एक ने उठावे बेल्यो दूसरो पड़ जावे, नरसी जी तो ऊपर बैठा बेलिया चमकावे। लारे लारे सूर्या स्वामी हाहाकार मचावे, पूठड़ली चग ऊंची मेले पाछड़ली पड़ जावे। अब महाराज नरसी जी जियां नी जाण लाग रिया। अर भाईबंद कहवे रे, देखो नरसी रो, इरे कन्ने कुछ है ही नी, अर ओ मायरो भरण जावे। अब महाराज बा जो गाडी नरसी जी री ही, जकी बा तो अति तगड़ी ही अर अति ताजा ही, आपने बताई पहली। अब जियां नी महाराज नरसी जी ऊपर बैठिया अर सूरां ने बोल्या, जय श्री कृष्णा, हालो। अर जियां नी गाडी हाली, अर गाडी रो एक पहियो हो जको धड़म। अब एक पागो उन्ने, एक टायर इन्ने, नरसी जी बिन्ने, सूरदास जी इन्ने, तूमड़ा ऊपर नीचे। अर जियां कोई मानदास जी के, अर ज्ञानदास जी ओ काई री आगो, ज्ञानदास जी ओ काई आयो? यां नी महाराज नरसी जी आपस में सूरियां रा माथा फूटण लाग गया। अब नरसी जी देख्या के ओ तो काम भारी हुई गयो। अब गाडी ऊं आपां चालां कियां? अब जियां नी भगवान नरसी जी सोचण लाग रिया अर भगवान ने करुणा करण लाग रिया। तो भगवान देखिया रे म्हारो भगत है। घणो दुख पा रियो है, गाडी टूट गई, तो आपां ने हालणो तो पड़ी। भगवान कृष्ण खुद स्वयं किसना खाती को रूप लेर गाडी ठीक करण जावे। ओ जी घणी दूर से दौड़्यो थारा गाडूल्या की लार, भगत थारा गाडूल्या की लार। गाडी में बिठा ले नरसी नगरी अंदर, गाडी में बिठा ले बाबा, जाणो नगर अंदर। घणी दूर से दौड़्यो थारा गाडूल्या री लार, भगत थारा गाडूल्या री लार। गाडी में बिठा ले रे नरसी, जाणू है नगर अंजार। गाडी में बिठा ले नरसी, जाणू है नगर अंजार। देखो, ओ भजन है जको भगवान ने बहुत प्रिय है। और ओ आप सब लोग ही पराये पराये कर सुण्या करेला, सुणता रेवोला। अगर आपने भी आवे तो आप ही हाथे हाथे बोल्या करो, नहीं आवे तो कोई बात नहीं है। घणी रे दूर से दौड़्यो थारा गाडूल्या री लार, भगत थारा गाडूल्या री लार। गाडी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। नरसी बोल्यो म्हारे साथ तू काई करसी। नरसी बोल्यो म्हारे साथ में तू काई करसी। ओढ़ण कपड़ा नाय बठे सियां मरसी। बूढ़ा बेल्या टूटी गाड़ी पैदल। पैदल पड़सी हार, भगत थारी पैदल पड़सी हार। गाड़ी में बिठा ले रे बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। नानी बाई को भात देखबा चालूंला। अरे नानी बाई को भात देखबा चालूं सा। थाली माही पुण पावलो घालूंला। थाली मायने पुण पावलो घालूंला। 2-4 दिन रे कर मैं तो जीमांला जिमणार, भगत मैं जीमांला जिमणार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। ज्ञानदास जी बोल्या गाड़ी ने तोड़े लो। ज्ञानदास जी बोल्या गाड़ी ने तोड़े लो। ज्ञानदास जी कहे तूमड़ा फोड़े लो। ज्ञानदास जी कहे तूमड़ा फोड़े लो। घणी भीड़ में टूटेलो म्हारा इकतारा रो तार, भगत म्हारा इकतारा रो तार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। झोला मासूं काढ बसोलो और पाती, झोला मासूं काढ बसोलो और पाती। किसनो म्हारो नाम जात को मैं खाती। ओ किसनो म्हारो नाम जात को मैं खाती। घड़ी दोय में संतां थारी गाड़ी देऊं सुधार, भगत थारी गाड़ी देऊं सुधार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, ओ जाणो है नगर अंजार। घणी दूर से दौड़ो थारा गाडूला री लार, भगत थारा गाडूला री लार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बैठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। टूटी गाड़ी आज है इंजन विमान बणी। टूटी गाड़ी आज अनजान बणी। नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। ओ नरसी गावे भजन सुणे खुद श्याम धणी। किसनो खाती करबा लाग्यो संतां री मनवार, भगत देखो संतां री मनवार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। जोड़े ऊपर बैठ हाँकस्यूं मैं नारा, जोड़े ऊपर बैठ हाँकस्यूं मैं नारा। थे करजो आराम दाबस्यूं पग थारा। थे करजो आराम दबास्यूं पग थारा। घड़ी 4 के तड़के थाने घालूं नगर अंजार, श्याम थाने घालूं नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। जोड़े ऊपर बैठ हाँकस्यूं मैं नारा, जोड़े ऊपर बैठ हाँकस्यूं मैं नारा। थे करजो आराम दाबस्यूं पग थारा। थे करजो आराम दबास्यूं पग थारा। घड़ी 4 के तड़के थाने घालूं नगर अंजार, श्याम थाने घालूं नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। गाड़ी में बिठा ले बाबा, जाणो है नगर अंजार। तो ई प्रकार महाराज भगवान खुद किसना खाती रो रूप लेन और नरसी जी रे कने आवे। अब जियां नी महाराज दूर सूं ज्ञानदास जी देखिया, तो नरसी जी ने कहवे, रे नरसी, को एक आदमी आ रियो है, आपणा तूंबड़ा रो इंतजाम कर लियो, नहीं तो लेन चल्यो जाएलो कठई। जाणे बांमें होनो ही होनो भरियो ने जियां। लेकिन महाराज बांने तो बईज प्यारा। ना नरसी जी कहवे, कोई बात कोनी, आण दे, जियां होई देखे जाई। अब भगवान खुद नरसी जी ने कहवे, सा आप कठे पधारिया हो? ना नरसी जी बोले, भाई तने कांई मतलब है, मैं जा रिया जठे जा रिया, तने कांई मतलब है? ना भगवान कहे, देखो मने भी नगर अंजार जाणो है, और बठे एक मायरो है, बींके मायने मने भी जावणो है। तो बोले, भाई देख, म्हे तो हां ने जका ए 15-20 जणा हां ने, आमां ही आ गाड़ी है जकी म्हारी ठीक कोनी। और आप तो एक काम करो, आप आपरे रस्ते हालो, म्हे तो जियां जावां, जियां जावां। बोले, देखो नरसी जी, थारी गाड़ी तो मैं सुधार दूं, लेकिन मने हाथे लेन चालणो पड़ी। बोले, भाई गाड़ी अगर सुधार देई तो तने हाथे लेन चालां, कांई है। तो महाराज 5 मिनट रे मायने भगवान नरसी जी री गाड़ी ने ठीक कर दी। अरे। बोलिए भगत वत्सल भगवान की जय हो। और 5 मिनट रे मायने नरसी जी री गाड़ी ठीक कर दी। और जियां नी महाराज भोर हुई नी, भोर हूता हूता तो नगर अंजार रे मायने पहुंच गया। सूरज के रे उगणे पहुंचा नगर अंजार, हाट बाट जब उमड़िया खुलिया सकल बाजार। जोशी दौड़्यो कोकल्यो गयो सगां रे गेह, ब्याई आया गौरवे मोहि बधाई देह। श्री रंग जी पूछत भए कहो सगां री बात, कांई कांई ल्याया मायरो कुण कुण आया साथ। जोशी बोल्यो कोकल्यो मायरा री बात, थाने माळा तूमड़ा र सूर्या स्वामी सा। विश्ववाणी कोकल्यो कही सभा में जाय, सुण सारण चक्रत भए सुण कर श्री रंगराय। अब महाराज जियां ही अंजार रा बाजार खुलिया और नरसी जी गाड़ी रे साथ में, सूर्या रे साथ में बाजार में जियां ही घुसिया, बाजार सब हाट खुल गई और जियां नी पूछिया तो जका पंडित जी गया नी बठे कुंकू पत्री लेन, वे हामा ही मिल गया। ओ नरसी जी राम राम सा, नरसी जी राम राम सा, राम राम सा, आज तो घणा पधारिया। अब सा पंडित जी ने भी मौको मिल गयो। अर घणा ही जल्दी भाज ने अर श्री रंग जी रे घरे गया। और श्री रंग जी रे घरे जार बोले, सा आपरे ब्याई जी आय गया है, ब्याई जी पधार गया है मायरो लेन। अरे घणो ही तगड़ो मायरो लेन आया है, खूब तगड़ो मायरो है। श्री रंग जी बोल्या, पंडित जी कांई कांई ल्याया है, थोड़ोक म्हाने भी बताई द्यो, आदमी कताक आया है? बोले, घणा ही आदमी आया, चार बस न एक रेलगाड़ी और गाड़ियां रे छोटी गाड़ियां रो तो पार ही कोई नी। छोटी गाड़ियां तो इत्ती है बा, एमपाला न बा एम्बेसडर न बा, घणी गाड़ियां ही बोले। आप तो चिंता ही मत करो, बोलो, घणो ही तगड़ो मायरो भरी। बोले, हाची तो बताई द्यो मने। बोले, हाची कांई, खूब तगड़ो मायरो है, आप तो चिंता ही मत करो, आप तो और आसपास वाला गांव वाला ने और बुलान ल्याओ, सबरी ल्याया है, सबरा बेस है, सबरा कपड़ा है, सबने हेली ल्याया है। जोशी बोल्यो कोकल्यो म्हाने बधाई द्यो, ब्याई जी आया छे बाने समाचार ल्यो। बोला, आप तो एक काम करो कि ब्याई जी खूब घणा मान आया है, और आपणे गांव में भी आ रीत है सा, अठे भी वेली, आप तो घणा 2100 किलोमीटर दूर आय गया, क्यों राजस्थान री संस्कृति रे मायने भी अठे फर्क पड़्यो है, लेकिन संस्कृति ने भूलणो नहीं चाहिए। आपणा राजस्थान रा तीज त्योहार जिरा है ने, बाने भूलणो नहीं चाहिए कदे। राजस्थान री संस्कृति एक एड़ी संस्कृति है जकी भारत वर्ष रे मायने महान संस्कृति मानी जावे। तो गांव रे मायने भी जियान आवे ने कोई ब्याई सगा आवे, मायरो लेन आवे ने, जणा गांव रे बाले बाने हामा लेवा नी जार। जणा पंडित जी केवे, आप तो और चिंता मत करो, और चिंता री दरकार कोनी आपने, आप तो खाली हामा जार ल्यो, बांके तिलक करो। भली करी सी नरसी मेहता आया म्हारे देश, कितरा तो ल्याया छे बाई, बाई सारू बेस। बेसलड़िया री बातां थे तो बूझो ही मती, जिणसा तो ल्याया छे थाके लागसी जती। पोशाकां री जेठ थे तो बूझो ही काई, बड़ा बड़ा तूंबा ल्याया ब्यायां के ताई। छोटी मोटी तूंबड़ियां को अंत न पार, दो दो तो बरता द्यो थाका सारा परिवार। 1.25 मण गोपी चंदन ल्याया छे खरो, सारी तो बस्ती का बैठा तिलक करो। एक तो ल्याया छे बाई कपड़ा हल्दी पोट, भाईबंद ने टोपियां और सरवाले लंगोट। ब्याण जी के ताई माला ल्याया छे विशेष, 1.25 सेर को छे मणियूं एका एक। ना बोले, जोशी जी, थोड़ो मने बताए तो दे दिया, थोड़ो हल्को कान में ही बता दो, गांव में रोळो नहीं करो तो मने तो बता दो काई काई ल्याया है। ना जोशी जी बताया कि देखो, इत्ता ही तो बेस ल्याया है, अर इत्ता ही पूछो मती, इत्ता ही ड्रेसां ल्याया है, न घणे ही सोना री बींटी न चेन न घणा ही ल्याया है। बोले, काई काई ल्याया है? बोले, मैं देख्यो सा रंग सा के बड़ा बड़ा जका तूंबड़ा है नी, बे तो एक ही कोणा में पड़्या है गाड़ी में। अर छोटा तूंबड़ा है ज्यांरी तो गिणती ही कोनी। बे तो अत्ता है कि आपणे सात पीढ़ियां अगर मांगर खावां नी तो ही पूरा नी हुए। और गोपी चंदन 1.25 मण है, जका ऊं चाहे आपणे सारा गांव रा बैठा बैठा तिलक करो, कमी नहीं पड़े। और काई ल्याया? बोले, ब्याण जी खातर तो एक विशेष माला यान री ल्याया है, जको 1.25 सेर रो मणियो एक जी है। खोड़ीला बाई ने तासू कानूनो परो, टूट्योड़ी टपड़ी में जाका डेरा ही करो। फूट्योड़ी हाटा में जणा माछर घणा, जठे तो दिराया डेरा नरसी जी तणा। भगत वसल प्रभु सारा सब काज, नानी बाई का मायरा री ठाकुर जी ने लाज। अब तो श्रीरंग जी देखिया के जद अतरो सामान ल्याया है नरसी जी, तो आपणी तो घणी हुसी हुई। तो आ नरसी जी रा डेरा तो कठे आपणे है ना जगह अलग महल रे मायने दिराणा पड़ी, गांव रे बारले बारले। जणा एक गांव रे बारले साइड के मायने टूटी टपड़ी एकदम घणी टूट्योड़ी, जिम आजकल तो आपणे गांव में गाय भैंस बियान की भी नी बांध्या करे सा। इयान की टूट्योड़ी टपड़ी जकी शमशान घाट रे कन्ने, बठे नरसी जी ने है जा, नरसी जी रा डेरा दे दिया। अब नरसी जी ने है जो बठे माछर घणा ही हा। माछर घणा खा रिया। नरसी निर्धन जाय के डेरा दिया कुठोड़, चींचड़ माकड़ अति घणा जावां खावे तोड़। ना जाजम ना गूदड़ा ना माचा के बाण, सूरदास सियां रे ना कोई जाण पिछाण। अब महाराज नरसी जी ने इयान री जगह डेरा दिया, खाट इयान री जिकी में बाण ही नी। अर चींचड़ा अर माछर आंकी री तो कोई गिणती ही कोनी। अब अन ज्ञानदास जी ने कहे, ज्ञानदास जी बोले, मानदास जी, कांई नींद कोनी आ री? ना मानदास जी कहे, नहीं सूरदास जी, म्हारे तो कांई है कि इयां लागे जाणी कोई चींचड़ी खावे। जठे ने मानदास जी बोले, नहीं, मने भी इयां लागे जाणी माछर खावे। जणा नरसी जी बोले, भाई हाँ, बात तो सही है, थोड़ो ही तो मने भी लागे, थोड़ोक थोड़ोक लागे। पण कांई है, सुबह तो आपणो सांवरो आ जाई, रात रात काढो जियान वही। अब जियान ही महाराज बा आई तो आपने एक रीति रिवाज होया करे कि मायरा में मायरो लेन आवे तो टीकबा ने जाया करे। बहन हो, बेटी हो, जठे डेरो देवे नी, बठे ही टीकबा ने जाया करे है, मतलब मंगलाचरण करने जाया करे है। अब नानी बाई ने सासू जी कियो, दोराणी जिठाणी कियो, बोले नरसी जी आयगा, घणो ही तगड़ो मायरो लेन आया है। अर जा बांके टीको तो काढ न आ, बाने कहन तो आ। अब नानी बाई घणे ही मन में, नानी बाई ने तो बेरो म्हारो भाई कियान रो मायरो लेन आयो है, लेकिन रस्म तो पूरी करनी पड़े नी सा। तो नानी बाई जियान लेर गई सामान नूतबा ने, तो नरसी जी केवे, तू तो आई नानी बाई, थोड़ो कूकू लेर राम जी, तू तो आई नानी बाई, थोड़ो कूकू लेर। साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर, साधुड़ा रे गोपी चंदन लागे सवा सेर। तू तो जल को कलस्यो ल्याई, कर कर मन में प्यार राम जी, तू तो जल को कलसो ल्याई, कर कर मन में प्यार। एक एक साधु पीवे तूंबा चार चार, एक एक साधु पीवे तूंबा चार चार। गुड़े की तो भेली चावल ल्याई एक पसीर राम जी, गुड़े की तो भेली चावल ल्याई एक पसीर। सूर्या ने कलेवो चावे सेर असीर। सूर्या ने कलेवो चाहे सेर तो सेर। घोट को तू बटको ल्याई 12.5 हाथ राम जी, घाट को तू बटको ल्याई 12.5 हाथ। क्यां सूं तो ढकीजे म्हारो सूर्या रो साथ, क्यां सूं तो ढकीजे म्हारो सूर्या रो साथ। हड़े हड़े हंसे म्हारी नानी बाई रो साथ राम जी, हड़े हड़े हंसे म्हारी नानी बाई रो साथ। कानां देर सुणीजो म्हारा द्वारका रा नाथ, कानां देर सुणीजो म्हारा द्वारका का नाथ। ते भगत बत्सल प्रभु सारा सब काज राम जी, भगत बत्सल प्रभु सारा सब काज। नानी बाई रे मायरा री ठाकुर जी ने लाज। सीताराम जी ने लाज, जय जय नारायण हरि, सीताराम जी हरि। बोलिए भगत वत्सल भगवान की जय हो। जियान ही नानी बाई नरसी जी ने टेवण गई तो नरसी जी कियो, के नानी बाई, आप तो ओ कूंकू थोड़ो ही लेन आया हो। म्हारे तो साधुड़ा रे है जको चवण भोळ लागे, अठे 1.25 सेर है जको चंदन रो एक एक साधु टीका करे। आप तो कम लेन आया हो। और जळ को कळसो तो आप एक छोटो सो ल्याया हो। म्हारे तो एक एक साधु है जको चार चार तूंबा पीवे, यूं कांई होई? और ओ कापड़ो जको आप लेन आया नी, यूं तो कीं नहीं होवे। म्हारे तो 12-12 हाथ री लंगोट है जका साधुड़ा लगावे, ईरो कांई करां म्हे? अब इतरे में महाराज नानी बाई री सहेलियां जो साथ में जा रही ही, नणद है और है, जाया करे ना साथ में, जकी देखर हंसी र ओ मायरो लेन आयो है कि मायरो देण आयो है? ओ तो हामा मांगे, ओ कांई मायरो भरी। हंसी नार अंजार की, सुण नरसी के बैन, उल्टा मांगे कापड़ा, आयो मायरो देन। म्हारे तो सगां रे कांही रा टोटा, चनण घसण ने देखो मोटा चकलोटा। म्हारे तो सगां रे सूरा स्वामी वाला, हरजस गाय बजाय रा ताळा। इण प्रकार महाराज नरसी जी री हंसी करे बे के ओ मायरो लेन आयो है कि मायरो देन आयो है। अब नरसी जी भगवान ने करुणा करी। सुणी नरसी करुणा करी, करी लई मृदंता। आम फळ्या केला फळ्या, फूली सबेरस। तो इण प्रकार महाराज भगवान ने नरसी जी करुणा करे। और अब सहेलियां जो आई, बे नरसी जी ने गीत गावे, बधावो गावे। ओ सहेल्यां ए आंबा मोरिया, सहेल्यां ए आंबा मोरिया, मोरिया मोरिया जी नरसी रे द्वार। सहेल्यां ए आंबा मोरिया, सहेल्यां ए आंबा। के तो जिण दिन आंबा मोरिया, के तो जिण दिन आंबा मोरिया, लंका जीत्या आया लक्ष्मण राम जी। सहेल्यां ए आंबा मोरिया। के तो जिण दिन आंबा। भगवान की जय हो। इण प्रकार महाराज नरसी जी रा मंगल चरण गान ने नानी बाई वापस घरे आवे। और घरे ही आते ही महाराज सासू जी पूछे के ए बहू, पहली म्हारे कनी आव। अरे मने बताए के थारे पिताजी नरसी जी है जो कांई कांई ल्याया मायरा में। कहो ने बहू जी थारा बाबा जी री बात, कितरा तो ल्याया छे थारे दोवड़ तेवड़ दांत। होली होली चालो बोवड़ गठड़ो होसी भार, नाराण्या की बहू तू तो बुगचो उतार। ऐसा कांई घर में बहू काम करो, थारी तो जेठाण्या ऊभी बार्या ही मरो। आंगणिया में ऊभी बाई री सासू जी लड़े, देखो म्हारी बोवड़ ऊपर बुगचा ई पड़े। अब सासू जी नानी जी ने बुलावे, नानी बाई ने के बीनणी म्हारे कन्ने आव। अर मने बताए के नरसी जी कांई कांई मायरो ल्याया है। अर नारायण री बहू ने कवे, बांरी दोराणी ने कवे, ए बीनणी, आव अठीने आव देख, नानी है जिकी बोझिया मरे, ईरो बाप है जको अत्तो माल दे दियो, जको आ बोझिया मरे हेटी उतारी नी। महाराज, नानी बाई रे आंख में आंसू भर जावे। और नानी बाई कहवे, सासू देखो म्हारा सासू जी तो बुगचा होता, तो टूटोड़ी टपरिया में डेरा कांई ने देता। जे बाबा जी ल्याया होतो मायरो मुलाय, सुसरा जी मिलता सासू जी बांहड़ली फैला। भूंडा भला सासू जी थे किसा ही कीजो, म्हारा बूढ़ा बाप जी तो जीवता रहीजो। बाबा जी ने देख्या हूँ तो हरी ने भरी, मायरो नहीं ल्याया म्हारे आया तो सरी। नानी बाई रा आंख में आंसू भर जावे और सासू जी ने कहवे कि सासू जी, अगर म्हारा पिताजी रे धन होतो और माल होतो तो आज म्हारा पिताजी री या दशा नहीं होती। आज म्हारा पिताजी रे कने धन नहीं है, तो आप बांरा डेरा है जो गांव रे बारले बाने दे दिया। अर जे म्हारा बाप रे कने पीसा होता अर मायरो लेन आए तो सुसरा जी है जो बांवड़ली फैलार मिलता महाराज। नानी बाई अधीर हो जावे। और दौड़ती दौड़ती नरसी जी रे कन्ने जावे और नरसी जी ने कहवे कि हे पिताजी, आज म्हारी घणी होशी हो रही है। म्हारी सासू, नणद, देराणी, जिठाणी सब म्हारी हंसी करे। यूं आछो तो होतो आप आता ही नहीं। नरसी जी केवे, बेटा धीरज राख, म्हारा सृजनहार पर मने तो भरोसो है कि वो जरूर आई। लेकिन महाराज, नानी बाई रे धीर नहीं रेवे। नरसी जी केवे, नहीं बेटा, मने म्हारा सृजनहार पर, म्हारा कन्हैया पर पूर्ण विश्वास है कि वो जरूर आई। आप तो घरे पधारो। और नरसी जी केवे, हो लाडकड़ी लाडेसर म्हारी, हो नानी बाई सा, लाडकड़ी लाडेसर म्हारी, नानी बाई सा। ओ जावो घरे पधारो, हालो जी बाई सा। ओ जावो घरे पधारो, हालो जी बाई सा। हे लाडकड़ी लाडेसर म्हारी नानी बाई सा, लाडकड़ी लाडेसर म्हारी नानी बाई सा। जावो घरे पधारो, आसी जी सांवल सा। ओ जावो घरे पधारो, आसी जी सांवल सा। ओ थे तो भरोसो राखो नानी बाई सा। ओ थे तो भरोसो राखो नानी बाई सा। थे तो भरोसो राखो नानी बाई सा। ओ थे तो भरोसो राखो नानी बाई सा। आ जग तारण आसी, भात भरण ने जासी जी बाई सा। ओ जग तारण आसी, भात भरण ने जासी जी बाई सा। ए लाडकड़ी लाडेसर म्हारी नानी बाई सा। अय अब तो घरां पधारो, हालो ना बाई सा। ओ जे तो पिताजी बीरो नहीं आसी, जे तो पिताजी बीरो नहीं आसी, तो बिड़द तो आपां कुण ने बंधासी, जासी जी बाई सा। हा लाडकड़ी लाडेसर म्हारी नानी बाई सा, लाडकड़ी लाडेसर म्हारी नानी बाई सा, जावो घरे पधारो, आसी जी सांवल सा। भगत वत्सल भगवान की। इण प्रकार महाराज नरसी जी नानी बाई ने धीर बंधावे और केवे, नानी बाई सा, आप घरे पधारो, मने म्हारा सिरजनहार पर पूर्ण विश्वास है के बे आवेला और मायरो भरेला। नानी बाई केवे, कद आई? जद म्हारी हांसी हो जाई, म्हारी बिरादरी में सारी हांसी हो जाई, आप री हांसी हो जाई। और महाराज, बेटी सब कुछ बर्दाश्त कर सके, लेकिन आप रे पीहरियां री, आप रे पिताजी री हांसी जो होवे नी, बा बेटी रे बर्दाश्त नहीं हुया करे। वाह सा। नानी बाई केवे, मने भरोसो दिरावो के म्हारो बीरो आई। ओ जी थे तो कहो बाबा जी सांची, म्हारो सांवल सा कद आसी। थे तो कहो बीरो सा सांची, म्हारो सांवल सा कद आसी। हाँ, थे तो सांची बात सुणावो, म्हाने राधा कृष्ण मिलावो। थे तो सांची बात सुणावो, म्हाने राधा कृष्ण मिलाओ। वो तो द्वारावती को राजा, वो तो द्वारावती को राजा, किण रा सरिया छे काजा। थे तो कहो बाबा जी सांची, म्हारो सांवल सा कद आसी। वो तो छोड़ यशोदा मासी, सब झूरत रहे ब्रजवासी। वो तो छोड़ यशोदा मासी, सब झूरत रहे ब्रजवासी। वो ब्रज नारी तज दीनी, वो ब्रज नारी तज दीनी, कुबजा पटराणी कीनी। थे तो कहो ने बाबा जी सांची, थारो सांवल सा कद आसी। ओ वारे मन मानी छे दासी, वारे मन मानी छे दासी, जाने लाज किसी विध आसी, जाने लाज किसी विध आसी। थे तो कहो ने बाबा जी सांची, थाको सांवल सा कद आसी। भाई आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। वो तो आसी, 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 म्हाने घणे रे भरोसे आसी। वो तो माहरो रे मुलासी, वो तो माहरो रे मुलासी, सब सोंजलियां संग आसी। भाई आसी, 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 हरि घणे भरोसे आसी। वो तो झांझण रथ जुतवासी, वो तो झांझण रथ जुतवासी, संग राधा रुक्मण ल्यासी। वो तो आसी, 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 मने घणो भरोसो आसी। जो सांवलियो नहीं आसी, जो सांवलियो नहीं आसी, तो बिड़द किणां रो जासी। जो सांवलियो नहीं आसी, कोई नरसीलो गुण गासी। वो तो आसी, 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 हरि घणो भरोसो आसी। बोलिए भक्तवत्सल भगवान की जय हो।